चुमी बिन चपन जो सुरीलो संगम। चुमी के कवि जो निरालो नज़म, चुमी मां मोहब्बत वठे थी जन्म। चुमी के चुमण लाइ अखियूं भी सिकन, चुमी ईद ॾियारे जी भाकर वॾी। चुमी के चुमण लाइ अखियूं भी सिकन, चुमी ईद ॾियारे जी भाकर वॾी। चुमी दीप दीवालीअ जियां भली, चुमी गाल दिल जी सदाई सली। चुमी रास लीला में राधा बणी, चुमी बाग वाटिका में सीता बणी। चुमी शेर बंबोर में ससी बणी। विछोड़न के वेड़े वसल दे हली, चुमी राज मोहब्बत जो असल खां लगी। चुमी दरूपदीअ जी पंजन के मिली, चुमी इश्क यूसुफ में ज़ुलेखा बणी। चुमी रंग जीवन में भरे थी भरे, मिली बिन दिलन के मिलायो छड़े। ख्वाबन में ईंदे ही खिलायो छड़े। चुमी मारवीअ जी भिटन लाइ लुछी, चुमी आस सारा जी अधूरी रही। सदन के रुआड़े रुलायो छड़े, चुमी सारंगा जे हथन जो धुओ। चुमी सिक मोमल जी चखिया चढ़ी, चुमी दां सोरठ जी बीजल बुधी। चुमी लुड़क लीला जो मजने ॾिठो, चुमी हीर रांझे जी धड़कन वगी। चुमी हाशमीअ जी फितरत बणी, चुमी के चवां की फाशी खणी। चुमी में सॼो जग जुड़ियो वते, चुमी बस चकमक जियां थी छिकी। चुमी कोन दीन धर्म थी पुछे, रुगो सिक सीने में समायल हुजे। रुगो सिक सीने में समायल हुजे। जॾहिं तेज उस में तपे थी ज़मीन, तॾहिं बारिशुनि जा छमर था छणन। इहा गगन जी पटन के चुमी जा वारी जे प्यासे बदन के छुए। सा रूह ऋण ते ॼण बादल वसे, जा तते रेट तड़ता पाणी भरे। सा पवित्र पगन जी दगन के चुमी, जो कुॾी कंद भूमिअ लाइ विढ़ंदे किरी। सा शहीदन जी अथई वतन के चुमी, जा कैलाश जे पहाड़न खां छिलकंदी अचे। सा सिंधुअ जे सागर के सिक मां चुमी, जा कैलाश जे पहाड़न खां छिलकंदी अचे। सा सिंधुअ जे सागर के सिक मां चुमी, ॾिसी मीत मिठड़ो हिजाबी सखी। थी शर्म में अखड़ियूं ॿूटियो छॾी। सा बि अखियुनि जी अखियुनि खे चुमी थी लॻे, जा बदन में हूंदे बि लिकंदी वते। जा चपन ते अचण लाइ थी फतकियो पवे, जा रीतनि ऐं रस्मनि जो ॿारण बणी। ऐं रफंदे रगनि में छिपियो थी वञे। सा गुलनि खां घणेरी वणे थी वणे, जा चपन मां फुटे थी झिरणे जिया। जा अखियुनि मां उभरे अखियुनि में लहे, सा बि साहुनि में पेवंद थियो थी वञे। तू लिकी लोक खां बंदि दरियूं थी करीं, ताक मिलंदे चवनि था ॾिसी छॾ ॾिसी। असांजे मिलण खे चुमी था चवनि, गुलनि जे लुॾण खे चुमियूं थियूं लुछनि। लॻी ॻाल्हि दिलि सां थी तोखे घणी, वॼाए तू ताड़ी थी खिल में ॿुॾी। इहा बि हथनि खे हथनि जी चुमी, इहा बि हथनि खे हथनि जी चुमी। रुगो बसि अंदर जे अखियुनि सां ॾिसी, तुंहिंजे बदन ते पातल वॻो बि चुमी। तुंहिंजे कननि में झुमक लॻनि था चुमी, तुंहिंजे अखियुनि में विधल ही कजल बि चुमी। तुंहिंजे वारनि जी चोटीअ में लुॾे थी सघी, साब करे चेल चुमण लाइ अनोखी ठगी। तुंहिंजे हाव ते हुरे थी धुइरी वॾी, साब सॼो ॾींहुं लुॾंदे गीचे खे चुमे। तूं वारनि खे खोले हवा ते छॾी, साब लॻे थी चगनि खे चगनि सां चुमी। तूं महबूब जे गोरनि गलनि खे चरी, छुअण सां एॾी थी छिरकियो पवी। तूं अयाणी सफ़ा अञा थी लॻी, तूं चुमीअ जा किसा कोन सम्झी सघे। हो चयो छा ख़ुदा कोन सम्झी सघे। तूं चंड खे परे गगन खां रखी, तूं नदीअ खे रोके समुंड खे चवी। थधो थी उञारा कवी, मां चवां कीअं सूंहं तो सावण संदी। तुंहिंजे वसण ऐं पसण में ज़िंदगी अथई, न रोक जोबन संदी। जलत रनंगी तूं हथनि सां चपन सां बदन सां भली। चुमी थी चुमी ॾे चुमी वञ पिरी, चुमी थी चुमी ॾे चुमी वञ पिरी।